ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः नेपाल मण्डल दबू स्वयेत लःल्हानादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दक्वसिया न्हापां ज्याझ्वः न्ह्याकामि जि विकास मालीया तर्फं ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं जिं नेपाल मण्डल दबूसं ब्वना हयागु दु गोदावरी नगरपालिकाया मेयर गजेन्द्र महर्जन। हजुर, वय्कःलिसें नकतिनि विवाद जुयाच्वंगु पति सातोबाटो चापागाउँ सडक खण्डया विवाद नापनापं वय्कलं आःतक याना वयाच्वंगु पति वय्कःया कार्ययोजना, अले आःतक याये धुंकूगु पति याये बाकि कार्ययोजनाया बारे वय्कःलिसें थौंया थुगु नेपाल मण्डल दबूसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। दक्वसिया न्हापां वय्कःयात ज्याझ्वःसं लसकुस यायेगु जुइ। गजेन्द्रजी, ज्याझ्वःसं लसकुस दु। सुभाय् दु। हजुर, दक्वसिया न्हापां छितः न्यने, मेयर जुया वःगु पति लगभग लगभग 2 दँ हे क्यने धुंकल। आःतक यानागु ज्यापति गुलि तक सन्तुष्टि दु? जिपिं त्याना वइगु 2 वर्ष फुना आः थ्व 3 वर्ष च्वन। ज्याया, मतलब सन्तुष्टि स्वये ला धाःसा, नयाँ न्हू नगरपालिका, झीगु तःधं नगरपालिका एरिया यक्व तःधं। अले जनताया एक्सपेक्ट यक्व दु। थुइत चाहिँ बिस्तारं जिमिसं चाहिँ नगर स्तरीय योजना व वडा स्तरीय योजना निगू किसिमं चाहिँ योजना चाहिँ दय्का। नगर स्तरीय योजना चाहिँ भचा तःधं परे, जस्तै करोडौं च्वय् च्वंगु परे, 1 करोड स्वया नाघे जुइ च्वय्त चाहिँ जिमिसं नगर स्तरीय योजना दय्का। अले वडा स्तरीय चाहिँ 2 लाख, 3 लाख नाघे 10 लाख, 15 लाख, 20 लाख, 50 लाख चाहिँ वडा स्तरीय दय्का। त समग्र रूपमा चाहिँ आःतक जिमि कार्यपालिका बोर्ड निर्णय अथवा चाहिँ आःतक जुयाच्वंगु विकास निर्माणया समग्र चाहिँ मूल्यांकन यायेमाल धाःसा जि सन्तुष्ट दु। तर समग्र रूपमा चाहिँ जनता पूर्ण रूपमा चाहिँ थुके चाहिँ परिणाम मवनी। छाय् धाःसा ज्या न्यंकं सुरु जुयाच्वंगु, जस्तै लःया ज्या उलि न्ह्याःवनाच्वंगु दु, लँया ज्या न्ह्याःवनाच्वंगु दु, सांस्कृतिक सम्पदा सम्बन्धी न्ह्यःने यानाच्वंगु दु, लगायत स्वास्थ्य, शिक्षा लगायत विभिन्न क्षेत्रय् चाहिँ समग्र छगू चाहिँ टिम वर्क यानाः चाहिँ न्ह्याःवनाच्वंगु कारणं चाहिँ परिणाम वयेत अझ 1-2 वर्ष लगय् जुइ, तर समग्र रूपमा चाहिँ जिमि सन्तुष्ट दु। वैशाख 26 गतेनिसें हे चापागाउँ बन्द जुल। व लँ मर्मत मजू धयाः बन्द जूगु जुल धाःसा 29 गतेनिसें हे चापागाउँ थेचो लगायत बन्द जुल, अनं लिपा सुनाकुथि नं बन्द जुयावन। कारण वया सडक मजुल, धुवाँ धुलो यक्व हे जुल धयाः। थ्व ल्याखं स्वये खःसा छि असफल जू हे मताः? मखु, थुके जि पटक्कै असफल मखु। छु कारणं मखु धाःसा, पहिलो नम्बर खँ थ्व लँया चाहिँ जिम्मेवारी नगरपालिका जिम्मेवारी मखु। थुके विकास निर्माण जिम्मा। थुके सम्पूर्ण जिम्मा सडक विस्तारया चाहिँ जिम्मा खः थ्व लँ। दोस्रो खँ छु धाःसा, नेपाल सरकारं जुन चाहिँ सडकया चाहिँ क्षतिपूर्ति या मुआब्जा बियाः थ्व सडक विस्तार यायेमाः। तर उल्टो छु जुल धाःसा, थुके चाहिँ टेन्डर प्रक्रिया चाहिँ 22 मिटर टेन्डर प्रक्रिया न्हापालाक जुल, व नं जिपिं वयाः न्ह्यः जुल व। दोस्रो खँ छु धाःसा, सडक विस्तारं जुन ज्या याना मफुत, व मुआब्जा क्षतिपूर्ति बी मफुबलय् चाहिँ सडक विस्तार याये मफुत। अले थ्व लँ चाहिँ डिभिजन सडकं चाहिँ सम्पूर्ण रूपमा चाहिँ सडक विस्तारत हस्तान्तरण यानातयागु लँ। अय्जूगु कारणं सडक विस्तारं नं थःगु चाहिँ किसिमं न्ह्यःने मफुत थ्व लँ दय्केगु लागि। डिभिजन सडकं पूर्ण रूपमा त्वःतल। अले दोस्रो खँ छु धाःसा, थ्व स्थानीय, मतलब, जूगु कारणं चाहिँ जि छम्ह नं स्थानीय चाहिँ नगर प्रमुख जूगु कारणं स्थानीयपिन्सं, नगरवासीपिन्सं चाहिँ जुन एक्सपेक्टेसन याइपट्टि, जुन चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ थ्व लँ दय्केमाल धाइगु स्वाभाविक नं खः। तर उके जि लगे मजुइ नं मखु। कन्टिन्यू जि त्याना वसें हे 2 वर्ष चाहिँ थ्व लँ दय्केमाल, थ्व लँयात विस्तार यायेमाल, थ्व लँयात चाहिँ मर्मत यायेमाल, यक्व पटक वना। यक्व पटक वनाः नं थ्व चाहिँ सम्बन्धित थासं चाहिँ चासो हे मबिल। अले व कारणं चाहिँ थ्व लँया अवस्था थ्व खः। तर आः वयाः चाहिँ थ्व लँयात चाहिँ गुलि दु खः, चौडाइ गुलि दु खः, व अनुसारं चाहिँ कालोपत्र याः छगू सहमति बने जुल। तर जनता नगरवासीत अझ नं शंका दु। थ्व छाय् ला थ्व पटक पटक आश्वासन जक ला, थ्व ज्या जुइ मखु धइगु जुन आश्वासन, जुन चाहिँ शंका दु। तर जिं चाहिँ थ्व नेपाल मण्डल टेलिभिजन मार्फत आम नगरवासीत छगू चाहिँ अनुरोध नं छु याये धाःसा, झीसं न्ह्यागु चिज शंका जक यानाः नं मिले मजू। तर थुइत चाहिँ झीसं चाहिँ पूर्ण रूपमा यायेगु किसिमं न्ह्यःने वनाच्वनागु दु। छाय् ला सडक विस्तार नं उके तयार दु, मन्त्रीज्यू उके तयार दु, सांसदज्यूपिं लगे जुयाच्वंगु दु। अय्जूगु कारणं समग्र रूपमा चाहिँ थ्व ज्या चाहिँ गुगु निकायं यायेमाः मयाःगु कारणं चाहिँ नगरपालिकायात दोष खः। तर थ्व लँ चाहिँ नगरपालिका अन्तर्गत मजूगु कारणं थुके जि असफल जुइमाःगु कारण हे मदु। तर स्थानीय निकायया रूपं स्वये खःसा तर भार ला छितः वइ नि। थ्व चाहिँ गय् धाःसा स्थानीय निकायं याये फुगु छगू चाहिँ सम्बन्धित थासय् चाहिँ जिं चाहिँ घचघचे याः वनी खः। सम्बन्धित थासय्त चाहिँ यानाबीमाल धकाः चाहिँ डेलिगेसन वनी लगायत चाहिँ विभिन्न चाहिँ मतलब चाहिँ थ्या अन वना चाहिँ वार्ता वनी खः। तर स्थानीय निकाय चाहिँ छगू जक उके जिम्मेवारी धाःसा, अन मयाःसां नं चाहिँ स्थानीय निकाय गोदावरी नगरपालिका चाहिँ टाइम टाइम चाहिँ ग्राभल यायेगु। अन चाहिँ व धू ब्वयाच्वंगु थासय् लः तयेगु। साधारण मर्मत चाहिँ नगरपालिका जिम्मेवारी खः, तर व बाहेक चाहिँ भित्री सडक फुक्कं चाहिँ नगरपालिका जिम्मा। अय्‌जूगु कारणं चाहिँ भित्री सडक चाहिँ जिमि दय्‌काच्वनागु दु, नगरपालिकां दय्‌काच्वनागु दु। तर समग्र रूपमा चाहिँ थ्व चाहिँ जुन चाहिँ कान्ति लोकपथया थ्व जुन थ्व लँ खः, थ्व पूर्ण रूपमा राज्य अधिकार अन्तर्गत राज्यं यायेमाःगु कारणं चाहिँ थुके नगरपालिका छुं भूमिका मदु, नगरपालिका भूमिका सहजकर्ता, मध्यस्थकर्ताया भूमिका खः। अवश्य नं, थ्व नगरपालिका अवश्य भूमिका मदु खः। स्थानीय रूपं स्थानीय जनतां स्वयेबलय् चाहिँ नि, छिसं मयाः धइगु पति छगू ला दु हे जुल, छित द्वपं दु हे जुल धाःसा, नकतिनि छिसं धयादिल ला, असोज कार्तिक दुने चाहिँ नि थ्व लँ पिच याइगु पति छगू आश्वासन, अझ नं धाये चाहिँ आश्वासन हे धाये थ्व, छाय्‌धाःसा छगू प्रेस विज्ञप्ति वल। उके चाहिँ असोज कार्तिक दुने चाहिँ थ्व लँ कालोपत्र याये धयाः वल। धायेबलय् थ्व स्वयाः न्ह्यः नं थेचोय बन्द जुइ धुंकूगु खः, छन्हु बन्द जूगु खः, उबलय् नं छगू आश्वासन हे वःगु खः नि। धायेबलय् आः नं थ्व आश्वासन रूपं कायेगु खः, या थ्व ज्याया रूपं चाहिँ हे जुइ रूपं चाहिँ नि सन्तुष्टि रूपं कायेगु खः? जिं थुके छित न्हाचः नं धया कि थ्व चाहिँ शंकाया झीसं न्ह्यागु चिजत शंकाया घेराय् तयाः नं झीगु ज्या छुं हे जुइ मखु। तर छगू छु धाःसा आः थुगु चाहिँ आः जुन सडक विस्तारं व आश्वासन जक ब्यूगु मखु, ज्या हे सुरु याये धुंकल। थ्व निन्हु प्यन्हु ज्या हे सुरु याये धुंकल, चाबुकं ताःखेलं ज्या सुरु याये धुंकल। तर सडक विस्तारया खँ, सडक विभागया खँ आः छु दु धाःसा, सकभर मौसमं साथ बिल धाःसा असार न्ह्यः हे थ्व कालोपत्र यायेगु खँ दु। कथं कदाचित मौसमं साथ मबिल धाःसा सडक नियम छु धाःसा बर्खा लगे जुइ धुन ला भदौ 25 तक त बर्खाया चाहिँ समय माने। अय्‌जूगुलिं व बिचय् चाहिँ याये फइ मखु। तर व नाघय् मजुल धाःसा न्हापा हे याये, मौसमं साथ बिल धाःसा। मौसमं छुं ज्या साथ मबिल धाःसा असोज कार्तिक तक भित्र यायेगु चाहिँ जिम्मेवारी काये धुंकल। सडक विभाग न्हापा चाहिँ ठेकदारं यायेगु चाहिँ व चाहिँ कुतः मयाः। आः ठेकदार स्वयं हे उपस्थित जुयाः ज्या हे सुरु जुइ धुंकल। अय्‌जूगु कारणं थ्व लँयात चाहिँ न्हापा छगू आश्वासन नं खः, न्हापा नं छु धाःसा न्हापा जिं नं धयागु खः। जिं नं चाहिँ विभिन्न मिडिया, विभिन्न पत्रपत्रिका चाहिँ फागुन तक भित्र जुइ अथवा चाहिँ मनि तक भित्र जुइ धकाः जिं नं न्ववानागु खः। तर न्ववानागु कारण छु ले धाःसा जिं अन वनाः चाहिँ सडक विभागया चाहिँ जुन चाहिँ उनु चाहिँ जुन चाहिँ भोइस खः, व भोइस त जिं न्ववानागु खः। छाय्‌धाःसा यायेगु अधिकार फुक्क इमिके, सडक विभागके, सडक विस्तारके। तर झीसं वनाः अन डेलिगेसन याः, झीसं घचघच याःगु जक ज्या खः। तर अन चाहिँ जुन आश्वासन ब्यूगु आधारं थुबलय् तक भित्र जिमिसं याये। छगू छु धाःसा, दोस्रो खँ छु धाःसा, छगू टाइम अन लँ नं दय्‌का वये धुंकूगु खः। लँ दय्‌का वः, अन निम्ह ठेकदारं चाहिँ ज्या नं याये धुंकूगु। तर बाइ चान्स इमिगु ठेक्कै क्यान्सल जुल। आः थ्व जनतां ला सीगु चिज मखु, जनतां ला छु धाःसा परिणाम वल ला चाहिँ उइत चाहिँ स्वीकार याइ नि। तर बिचय् वयाः रोके जुल, रोके जूगु कारणं चाहिँ थ्व लँया चाहिँ हाकनं ल्यूने ल्याः वन। अय्‌जूगु कारणं आः चाहिँ जुन चाहिँ असोज कार्तिक लास्ट सिमाना जक खः। तर मौसमं साथ मबिल धाःसा वया न्ह्यः हे जुइ। तर अय्‌जूगु कारणं थुके चाहिँ आः जुन चाहिँ आम नगरवासीं जुन चाहिँ स्वतःस्फूर्त रूपं चाहिँ जुन चाहिँ आन्दोलन यात, त स्वाभाविक नं खः, छाय्‌धाःसा यक्व नं चाहिँ पीडाय् च्वने फइ मखु नि जनता। नगरवासी नं एकदमै चाहिँ न्ह्याबलें धुंवा धुल, न्ह्याबलें चाहिँ हिलय् चाहिँ च्वने फइ मखु, व स्वाभाविक नं खः। तर व चाहिँ स्वाभाविक त राज्यं म्हिगः मन्यन, थौं राज्यं न्यंगु अवस्था दु। अय्‌जूगु कारणं थ्व लँ चाहिँ तत्काल चाहिँ थ्व चाहिँ असोज कार्तिक अन्तिम सिमाना अन्तर्गत वया न्ह्यः चाहिँ बने जुइ। हजुर। थुगुसी थ्व आन्दोलनय् छगू जिमिगु पनि छगू मिखां खँ, छगू पत्रकारिता मिखां खँ, छि छम्ह गोदावरी नगरपालिका मेयर, छगू धायेमाल धाःसा स्थानीय सरकार खः। धायेबलय् थुगु आन्दोलनय् स्थानीय सरकार तक नं क्वहां वल, आन्दोलनय् वल धइगु पनि छगू द्वपं दु। थ्व सत्य खः? थ्व चाहिँ छगू छु धाःसा जि छम्ह नगर प्रमुख जूगु नातां नं अन समस्या गुलि नं वल, उके सम्पूर्ण जिम्मेवार जि नं छम्ह खः, उके भागीदार जि नं खः। तर आम नगरवासी जुन चाहिँ अन चाहिँ अन पीडा दु, जुन चाहिँ अन च्वना च्वने मफु अवस्था दु, जुन चाहिँ धू उडे जुया, मतलब हिलो जुया, पटक पटक राज्यत जिमिसं नं यक्व पटक चाहिँ वना, यक्व पटक थुके लागि छलफल याना, यक्व पटक चाहिँ अन चाहिँ वार्ताय् वना, तर गुबलें निकास मवः। व मवःगु कारणं चाहिँ जनता स्वतःस्फूर्त रूपं चाहिँ उठे जुल, अन बन्द जुल। बन्द जुल नं राज्यं चाहिँ उत चाहिँ चासो मब्यूबलय् चाहिँ जि स्वयं हे छाय्‌धाःसा थ्व चिज छगू, थ्व जिगु जक जिम्मेवारी मखु, थ्व राज्य जिम्मेवारी चाहिँ पन्छे जूगु कारणं चाहिँ थुइत घचघच यायेगु लागि चाहिँ नेतृत्व यायेमाः अथवा थुइत चाहिँ झीसं नं साथ बीमाः, जिगु नं साथ दयेमाः धइगु किसिमं चाहिँ जिं उके चाहिँ अगुवाइ चाहिँ यानागु खः। थ्व अलावा स्थानीय पनि छगू समस्या अझ नं दु। छु धाःसा स्थानीय अधिकारीपिनि हे चाहिँ जिमित अधिकार हे मदु। जिमित छुं ज्या यायेगु अधिकार हे मदु। छुं कथं बजेट निर्माण यायेत जिमित माःगु बजेट हे मदु धइगु पनि छगू न्ह्याबलें नं थ्व न्ववानाच्वंगु खः। धायेबलय् गोदावरी नगरपालिकाया थ्व गुलि तक लागू जुल? थ्व गथे धाःसा थ्व चाहिँ संघीयता नकतिनि बने जुल। संघीयताया चाहिँ स्वंगू चाहिँ चुनाव नं सिधल। तर संघीयता नं थुके नं चाहिँ छगू चाहिँ समस्या गन थाय् वल धाःसा संघीयता जुन चाहिँ लागू जुइ धुंकाः जुन निर्वाचन याये न्ह्यः थुके चाहिँ सम्पूर्ण कानुन विधि दय्काः चाहिँ गभर्मेन्ट सरकारं घोषणा याये धुंकाः नियम कानुन दय्के धुंकाः चाहिँ नि निर्वाचन जुइमाः, अधिकार सहित निर्वाचन जुइमाः। तर थन उल्टो छु धाःसा चुनाव न्हापालाक जुल। अले थ्व चाहिँ कानुन दय्केगु लिपा लात। अले थ्व कानुनं चाहिँ छु धाःसा थ्व जुन कर्मचारी थन संयन्त्र थियो, संयन्त्र दु कि जुन कर्मचारी संयन्त्रं चाहिँ हरेक थासय् चाहिँ बाधा अड्चन दु। अय्जूगु कारणं चाहिँ जुन आः कानुन आःतक नं पूर्ण रूपमा मवं। जिं छितः छगू जक उदाहरण छु बी धाःसा म्हिगःयापिं प्रमुख प्रशासकीय अधिकृत धइपिं स्थानीय निर्वाचन जुइ न्ह्यः उ टाइमय् प्रमुख प्रशासकीय अधिकृत धइम्ह छम्ह मेयर नं खः, प्रमुख प्रशासकीय अधिकृत नं खः। अले वं चाहिँ छु निगू चाहिँ व्यवस्था, वं चाहिँ थः अधिकार छु प्रयोग यात ले धायेबलय् वं मेयर नं चले यात, वं प्रमुख प्रशासकीय अधिकृत नं चले यात। आः जिपिं जननिर्वाचित जुया वये धुंकाः जिपिं मेयर जुल, नगर प्रमुख जुल, अथवा स्थानीय सरकार जुल, प्रमुख प्रशासकीय अधिकृत चाहिँ जुन म्हिगः वं मेयर जूबलय् अधिकार दु, आःतक नं कटौती मजुल। छगू जक जिं छु धाये धाःसा आःतक नं आर्थिक अधिकार, सम्पूर्ण अधिकार प्रमुख प्रशासकीय अधिकृतके दु। नक्सा सम्बन्धी प्राविधिक सम्पूर्ण अधिकार आःतक नं चाहिँ कानुनी रूपमा चाहिँ प्रमुख प्रशासकीय अधिकृतके दु। तर थ्व छु ले धायेबलय् म्हिगः जुन चाहिँ अधिकार कयाच्वंगु आः नं व हे दु। तर थ्व राज्यं नं आःतक नं थुके विषयले चाहिँ थ्व कानुन दय्काः थ्व चाहिँ अधिकार थ्व चाहिँ प्रमुख प्रशासकीय अधिकार मखु धकाः चाहिँ काटे मयानि। छाय्धाःसा आः थौं जनगुनासो न्यंकनं चाहिँ छु दु धाःसा नक्सा पास सम्बन्धी चाहिँ अधिकांश जनगुनासो नक्सा पास हे वइ। अधिकांश चाहिँ चेकयु चाहिँ समयले चेक प्रदान मयात अथवा चाहिँ योजना चाहिँ सिधय्का वंसा चेक मवल धकाः चाहिँ अधिकांश जनगुनासो व हे दु। अधिकांश प्रशासनय् च्वंम्ह कर्मचारी दुःख बिल्लियु चाहिँ जनगुनासो दु। तर थ्व स्वयं जिं चिज छगू उदाहरण जक ब्यु। थ्व सम्पूर्ण अधिकार आः नं आःतक नं चाहिँ प्रमुख प्रशासकीय अधिकृतके दु धायेबलय् चाहिँ स्थानीय सरकारया भूमिका गन थाय् दल, स्थानीय सरकारयात अधिकार गन थाय् दल। वं नक्सा पास रोके याये फु, वं चाहिँ चेक रोके याये फु, वं प्रशासन, वं चाहिँ छम्ह प्रशासकीय अधिकृत बिदा कायेमाल धाःसा वं चाहिँ मेयरके काइ मखु, वं चाहिँ मन्त्रालय वनाः बिदा काःनि। छाय्धाःसा स्थानीय सरकार प्रमुखयु अन्तर्गत जू हिसाबं सम्पूर्ण ला स्थानीय सरकारया अन्तर्गत जुइ माःगु नि। दकं कर्मचारी प्रशासन, तर छु धाःसा कानुन आः नं चाहिँ म्हिगः जुन कर्मचारी प्रशासन चले यानाच्वंगु खः, थ्व अझ नं दनि, तर बिस्तारं थ्व चाहिँ घटे जुया वनाच्वंगु अवस्था दु। तर अब समय लगे, फर्स्ट टाइम जुल, फर्स्ट टाइम जूगु कारणं चाहिँ जुन चाहिँ अधिकार पूर्ण रूपमा वयेमाः आःतक नं मवः। अथे खःसा मेयरया भूमिका छु खः ले? मखु, मेयरया भूमिका चाहिँ छु धाःसा जनप्रतिनिधि हिसाबं जनताया अगुवाइ यायेगु, जनताया चाहिँ समस्या सुलझे यायेगु ला मेयरया भूमिका दया दु। तर प्रशासनिक रूपमा, कानुनी रूपमा भूमिका मदु। तर जिमिसं धायेबलय् प्रमुख प्रशासकीय अधिकृत व नाइ मधाये, व ज्या याइ। तर उइत चाहिँ चाहे मजुल, छुं ज्या गुगु समयले छुं मिले मजुल धाःसा वं याइ मखु नि। त कानुन रूपमा वल च्वये लात नि। अय्जूगु कारणं जुन चाहिँ मेयरया भूमिका आः देशभरि गोदावरी मेयर जक मखु, देशभरि मेयरया चाहिँ समस्या थ्व हे दु। तर मेयरया भूमिका मरु मरु, छाय् जनप्रतिनिधिया भूमिका ला यक्व हे दु। जनप्रतिनिधिया भूमिका मरु मखु, जनप्रतिनिधि मरय्कं ला ज्या याये फइ हे मखु। तर कानुनी रूपमा चाहिँ म्हिगः जुन चाहिँ कर्मचारी चाहिँ जुन कयाच्वंगु चाहिँ अधिकार खः, व त्वःता इमित आः नं थाकु नि। थ्व चाहिँ, थ्व देशभरि मेयरया समस्या थ्व हे जुयाच्वन। गोदावरी नगरपालिका अन्तर्गत लाःगु पनि लय्‌लय् गु चाहिँ क्रसरी उपज ज्या जुइ। धाःले गोदावरी नगरपालिकाया पनि मेयर गजेन्द्र महर्जन उ क्रसर नाप नापं चाहिँ यक्व प्लटिङया नां नापं यक्व स्वाना समाचारत यक्व वयाच्वंगु दु। छु धाये छिसं? थ्व चाहिँ गथे धाःसा म्हिगः चाहिँ थ्व जुन खानी विषयले, जुन क्रसरी विषयले गुलि नं चाहिँ थ्व म्हिगः थुके चाहिँ मतलब चाहिँ गुनासो वइ, गुलि नं चाहिँ थुके विरोध वइ, म्हिगः चाहिँ थ्व जिल्ला विकासं काइगु। जिल्ला विकासया अन्तर्गत जिल्ला विकासं चाहिँ व नवीकरण याये, खारेज याये अधिकार म्हिगः जिल्ला विकासत दु। जिल्ला विकासत दुबलय् चाहिँ म्हिगः व सम्पूर्ण चाहिँ दोष जिल्ला विकासत वनी। आः थ्व स्थानीय निकाय हिसाबं गोदावरी नगरपालिका लाःगु कारणं चाहिँ गोदावरी नगरपालिका थ्व दोष दु। तर थुके चाहिँ पूर्ण रूपं ताला गुलि नं अन खानी सञ्चालन जुयाच्वंगु दु, गुलि नं क्रसर सञ्चालन जुयाच्वंगु दु, व पूर्ण रूपं चाहिँ छगू चाहिँ सर्वदलीय बैठकं चाहिँ निर्णय याः। व अन छु धाःसा जिल्ला समन्वय समिति हलय् कार्यालय अन सांसद सहित प्रदेश सभा, केन्द्रीय सांसद, जिल्ला सिडिओ साहब, एसएसपी साहब सहित सम्पूर्ण च्वना टिम निर्णय असातक अस्थायी थ्व नवीकरण मजुतलित चाहिँ थ्व चाहिँ सञ्चालन यायेगु छगू चाहिँ 6 महिना चाहिँ जुन उखुन्हु जिल्ला समन्वय समिति बैठक निर्णय याःगु खः। दोस्रो खँ छु धाःसा आः जिमिसं चाहिँ छगू चाहिँ नगरपालिकां छगू आह्वान यानागु दु। 2 वर्षभित्रै अनाधिकृत रूपमा चले जूपट्टि सम्पूर्ण खानी बन्द अथवा चाहिँ सम्पूर्ण क्रसर बन्द। यदि चाहिँ खानी चाहिँ यदि उइ चले यायेमाल, खानी चाहिँ व्यवसाय यायेमाल चाहिँ उइत चाहिँ जिमिसं थाय् बियागु दु। 2 वर्ष भित्र उखुन्हु पुस 9 गते कार्यपालिका बोर्डं जिमिसं निर्णय यानागु दु कि 2 वर्ष भित्र चाहिँ देवीचौक डुकुछापया जुन चाहिँ साइड बिउ दु, व साइडय् चाहिँ सरे जुइमाः धकाः चाहिँ निर्णय याये धुन। अय्‌जूगु कारणं थ्व समस्या छु धाःसा म्हिगः नं चले जुयाच्वंगु खः, तर थौं नं चले जुयाच्वन, तर थुके चाहिँ पूर्ण रूपमा एकदम चाहिँ नगरपालिका पूर्ण रूपमा अनुगमन यानाः चले याकाच्वन। उके छुं गन्ध मरु, मतलब आरोप वइ स्वाभाविक खः, तर व आरोपया सुनानं खण्डन याये मफु। तर आरोप लगे यात ला उके व प्रमाणित जुइमाल नि। तर झीथाय् छगू चलन छु धाःसा नेगेटिभ माइन्ड अप्वः चले जुइ। पोजिटिभ चाहिँ विचार, पोजिटिभ थिंकिङ चाहिँ चले जुइ थें समय मवयाच्वन। तर बिस्तारं चाहिँ दक्वसिनं चाहिँ अन चाहिँ स्थलगत निरीक्षण अथवा अन चाहिँ वातावरण स्वयेबलय् चाहिँ वातावरणया कारणं चाहिँ चले याये माःगु नं दु। थ्व गुलिं समाचार वःपिं व खः समाचार मखु, मखु समाचार। मखु, समाचार बी ठीक दु, तर समाचार प्रमाण सहित बीमाल नि। सुया चाहिँ चरित्र हत्या हिसाबं, सुया चाहिँ अन चाहिँ बदनाम याये हिसाबं जुन चाहिँ समाचार हो, एकदम कपोलकल्पित खः धाःसा, छिगु थें मिडिया चाहिँ मतलब चाहिँ बिल धाःसा प्रमाण सहित बिन। तर थौंकन्हय् चाहिँ छु धाःसा फेसबुक मार्फत अनलाइन जुन समाचार वइ दु नि, त्यो चाहिँ फेक न्युज सहित वयाच्वंगु दु। तर थ्व चाहिँ थुके छुं नं सत्यता मदु। हजुर। अवश्य नं, छि छम्ह नेवाः मचा। थेच्वय् छिगु छेँ। गोदावरी नगरपालिका अन्तर्गत यक्व हे नेवाः बस्ती नं दु। धायेबलय् नेवाः बस्ती नाप नापं आदिवासीत नं यक्व दुगु भूमि खः व थाय्। धायेबलय् कला संस्कृति व जात्रा पर्वयात चाहिँ गुकथं छिसं स्वयाच्वना? पक्का नं खः, छगू छु धाःसा थ्व संस्कृति सम्पदा बचय् धइगु विशेष यानाः झी नेवाःत हे खः। तर जि छम्ह नेवाः जक मखु, सम्पूर्ण 14 वडावासी छगू नगर प्रमुख नं जूगु नातां विशेष यानाः चाहिँ थ्व सम्पदा संस्कृति बचय् यायेगु जिम्मा नं चाहिँ जूगु कारणं जिं चाहिँ छगू चाहिँ सम्पदा संस्कृति बचय् याये माःगु छगू चाहिँ जिमि चाहिँ नगर परिषदया, नगर सभाया चाहिँ बोर्डं चाहिँ निर्णय यानागु दु कि सम्पदा संस्कृति बचय् यायेगु, जस्तै आः चाहिँ हरेक टोलय् सुनानं बाजा स्यन धाःसा 25,000 जिमि चाहिँ नगरपालिकां अनुदान बियाच्वनागु दु। छाय्‌धाःसा झीगु बाजा तना मवनेमा। अथे यानाः सांस्कृतिक सम्पदा बचय् यायेगु लागि चाहिँ विभिन्न मठ मन्दिर, विभिन्न पार्टी चाहिँ निर्माण जुयाच्वंगु दु। जस्तै चाहिँ झीगु नगरपालिका थुगुसी चाहिँ झीगु देगःतय्‌गु चाहिँ पुनर्निर्माण, जस्तै चाहिँ झी बज्रबारी नं न्ह्याका कया, टिकाभैरव, तिलेश्वर नं न्ह्याका कया, थुकी चाहिँ श्वेतबारी नं न्ह्याका कया, झी नवदुर्गा मन्दिर नं न्ह्याका कया, सम्पूर्ण 10 वटा गोदावरी कुण्ड नं न्ह्याका कया, 10 वटा मन्दिरत चाहिँ 10-10 लाख दरं चाहिँ बिसंखुना तक 10-10 लाख दरं चाहिँ पुनर्निर्माण सम्पदा बचय् याये माःगु चाहिँ थुगु किसिमं झी बजेट विनियोजन यानाः व ज्या जुयाच्वंगु दु। अथे यानाः चाहिँ सम्पदाया चाहिँ क्षेत्र विशेष यानाः गोदावरी कुण्ड धइगु झीगु थ्व देशया छगू चाहिँ गौरवया विषय। व चाहिँ तःधंगु मेला लगे, कुम्भ मेला लगे जुइ थासय् चाहिँ उइत चाहिँ पूर्ण रूपमा चाहिँ थौं झीसं चाहिँ पुनर्निर्माण ज्या जुयाच्वंगु दु। थुगुसी चाहिँ झीगु चाहिँ 1 करोड नगरपालिका, आः हाकनं मेगु चाहिँ प्रदेशया 1 करोड, नगरपालिका 1 करोड, 3 करोड चाहिँ व अन चाहिँ मास्टर प्लान अनुसार ज्या जुयाच्वंगु दु। अथे यानाः चाहिँ संस्कृति बचय् यायेगु लागि थुगुसी नं हे आः थ्व 11 गते नं हे चाहिँ झीथाय् थ्व नगरपालिका व्यापी बाँसुरी बाजा प्रतियोगिता व नाय्‌खिं बाजा प्रतियोगिता झीसं सञ्चालन यात। तर व बाजा प्रतियोगिता चाहिँ झीसं छु यात धाःसा न्हापा थें चाहिँ नगद पुरस्कार जक मखु। छाय्‌धाःसा ध्यबा जक बिल धाःसा झीगु चाहिँ नेवाःतय् भचा चलन छ भ्वय् नया फुकेगु अथवा चाहिँ छु रमाइला फुकेगु दु। तर थुगुसी नं चाहिँ झीसं चाहिँ नगरपालिकां सुरुवात यानागु दु। बाजेत चाहिँ बाजे पुरस्कार। जस्तै चाहिँ झीगु बाँसुरी प्रतियोगिता चाहिँ फर्स्ट लाःपिन्त चाहिँ खिं व चाहिँ बाँसुरी पुरस्कार। नाय्‌खिं बाजेत चाहिँ पुरस्कार चाहिँ नाय्‌खिं व सामान्य बाजे पुरस्कार। अज्याःगु किसिमं चाहिँ संस्कृति बचय् यायेगु हिसाबं चाहिँ वनाच्वना। नेपाः देय् छगू पर्यटकीय हिसाबं नं एकदम हे बांलाःपिं गन्तव्य थाय् खः। उकी नं झी यलयुपिं या स्वनिगः थाय् खःसा चाहिँ नि थुकुपिं झी दक्षिण ललितपुर चाहिँ नि पर्यटकीय रूपं एकदम हे बांलाःपिं गन्तव्य नं खः। धाःले थ्व पर्यटकीय रूपं विकास यायेगु निंतिं चाहिँ छिगु कार्ययोजना गुकथं न्ह्यःने वनाच्वंगु दु? तसकं थ्व चाहिँ थ्व पर्यटकीय क्षेत्रया खँ ल्हायेगु खः धाःसा वास्तवय् विश्वय् चाहिँ बांलाःगु देश नेपाल धाइ, सुन्दर, एकदम शान्त देश नेपाल धाइ। अझ व स्वयां नं चाहिँ बांलाःगु थाय् चाहिँ पर्यटकीय क्षेत्र सुन्दर चाहिँ एकदम बांलाःगु रमणीय थाय् गन ले धकाः माला धाःसा गोदावरी। अब व गोदावरीत चाहिँ छगू पर्यटकीय क्षेत्र दयेकेगु किसिमं चाहिँ झीसं देवीचौरय् छगू चाहिँ भ्यू टावर दयेकाच्वंगु दु। व तःधंगु योजना अन भ्यू टावर सहित पार्क। जिं चाहिँ अन छु खना धाःसा झीथाय् काठमाडौँ मतलब भक्तपुरय् नगरकोट दु। व स्वयां नं बांलाःगु थाय् हावापानी चाहिँ एकदम सफा, अन चाहिँ काठमाडौँ भ्याली एकदम चाहिँ स्पष्ट रूपमा अन चाहिँ छर्लङ्ग खनेगु थाय् जूगु कारणं अन भ्यू टावर सहित जुन चाहिँ पार्क निर्माण जुयाच्वंगु दु। दोस्रो खँ थन थुकी चाहिँ झीथाय् गोदावरी, 100 वटा गन्तव्य स्थल नेपाल सरकारं घोषणा याःगु मध्ये झीगु गोदावरी नं चाहिँ गन्तव्य स्थलय् लाःगु दु। अय्‌जूगु कारणं अन चाहिँ मतलब चाहिँ थ्व पर्यटकया चाहिँ अन व हाइकिङ रोड बने जुयाच्वंगु दु। अथे नं विभिन्न आः छु केबल कार खँ वयाच्वंगु दु। विभिन्न चाहिँ पर्यटकीय क्षेत्र गय् यानाः चाहिँ झीगु चाहिँ निगू पर्यटकीय क्षेत्र, छगू चाहिँ सांस्कृतिक पर्यटक व धार्मिक पर्यटकीय क्षेत्र नं चाहिँ झीगु थाय् बांलाक थाय् दु, व किसिमं न्ह्यःने वनाच्वंगु। दोस्रो चाहिँ छु धाःसा टुरिज्म सेक्टर, जस्तो आन्तरिक र बाह्य टुरिज्म सेक्टरत घर्ना झीसं प्रमोट याये, घर्ना चाहिँ न्ह्यःने धइगु किसिमं चाहिँ व उके किसिमं चाहिँ झीसं थ्व भ्यू टावर लगायत विभिन्न थासय् थुगुसी चाहिँ झीगु भ्यू टावर अन छगू बने जुल। अन सुरु जुयाच्वंगु दु, देवीचौर। अथे नं बिसुङ्गु नारायणी नं प्रस्तावित जुयाच्वंगु दु। गोदावरी नं भ्यू टावर सुरु जुइधुंकल। अन उखुन्हु माननीय चाहिँ शिलान्यास याःगु दु। अय् जूगु कारणं झीगु एरिया पर्यटक क्षेत्र नं एकदम बांलाः सम्भावित क्षेत्र जूगु कारणं चाहिँ अन चाहिँ रिसोर्ट होटलय् चाहिँ ज्या जुयाच्वंगु दु। छगू टाइम आः 1-2 वर्ष लगे जुइ, तर झीगु क्षेत्र एकदम पर्यटकया भरिभराउ क्षेत्र जू वइ। हजुर, अवश्य नं बांलाःगु पति उ पर्यटकीय क्षेत्र घोषणा यायेगु निंतिं दक्वसिनं न्हापा पूर्वाधार नं उतिकं महत्त्वपूर्ण खः। गोदावरी नगरपालिका घोषणा याये न्ह्यः भौतिक पूर्वाधारगु तयारी अपाय्सकं जूमनि। धाःसा शिक्षा स्वास्थ्य ला तसकं महत्त्वपूर्ण खः। धाःसा शिक्षा स्वास्थ्य नाप खानेपानीया लागि चाहिँ छिकपिनि हे चाहिँ गुकथं भूमिका म्हिताच्वन? उगु थासय् लँ एकदमै समस्या खः। लँ अपाय्सकं समस्या खः। जिगु मानसपटलय् नकतिनि छगू लुमना वल छु धाःसा छि चुनावलय्, छिगु चुनावलय् जिं छितः चाहिँ नि थें खः नं थथे इन्टरभ्यू काःगु खः। छि त्यानावल धाःसा छु याये धयाः छि उबलय् छगू बचं ब्यूगु खः। धाःसा व बचं कथं शिक्षा, स्वास्थ्य, व खानेपानी चाहिँ नि गुकथं ज्या यानाच्वना? जिं छितः चाहिँ, जिं पहिला, जि निर्वाचित जुइ धुंसाथं जिं पहिलो चाहिँ ल्हानागु शब्द थ्व थासय् चाहिँ लःया एकदम चाहिँ सम्भावना क्षेत्र, थ्व भण्डार क्षेत्र, तर लःया चाहिँ एकदमै चाहिँ थन चाहिँ हाहाकार जुयाच्वंगु कारण चाहिँ पहिले जिं लःयात प्राथमिकता, वं 1 वर्ष, 1.5 वर्ष जिं लःयात एकदम चाहिँ फोकस याना। थुगुसी चाहिँ लः चाहिँ जिमिसं चाहिँ न्यागू थासय् चाहिँ बोरिङ लः पिके। नगरपालिका थः लगानी, छगू केयुकेलं, छगू चारघरय् खानेपानी बोरिङ पिहां दु, छगू चाहिँ मूलडोलय् पिके, छगू थन चाहिँ झीगु थ्व छम्पी पिहां वंगु ला, छगू चाहिँ थुके डुकुछाप, अथे यानाः चाहिँ विभिन्न थासय् चाहिँ व चाहिँ छु धाःसा दीर्घकालीन मखु, अल्पकालीन योजना। आःयात चाहिँ वैकल्पिक चाहिँ झीसं तयारी याना। दोस्रो खँ छु धाःसा गोदावरी कुना खोला व झीसं थ्व लेलेपट्टि महादेव खोलाय् चाहिँ अन ड्याम दय्केगु प्रपोजल न्ह्यःने वनाच्वंगु दु। छाय् व चाहिँ दीर्घकालीन व लगायत अले बडिखेलय् चाहिँ तःगु ट्याङ्की, झन्डै चाहिँ 3 लाख नं 5 लाख लिटर चाहिँ ट्याङ्की निर्माण लागि थुगुसी नं ज्या सुरु जुइत छौ। अन निगू चाहिँ थ्व गोदावरी कुना खोला व थ्व महादेव खोला लेले चाहिँ डिपिआर तयार जुयाः चाहिँ संघीय चाहिँ मन्त्रालय पेश यात नं झीसं। अले थुगुसी चाहिँ थ्व बडिखेलय् पनि विषय नं डिपिआर आः सुरु जुयाच्वंगु दु। थ्व स्वंगू भेगय् लँ, झीसं चाहिँ लःया चाहिँ छगू ड्याम दय्के फत धाःसा झीगु नगरपालिका मेलम्ची लगायत गनं नं लः म्वाः। थुकेत चाहिँ भचा टाइम लगे जुइ, तर थ्व चाहिँ कन्हय् 50 वर्ष तक चाहिँ, सयौं वर्ष तक चाहिँ लःया चाहिँ अभाव मजुइकेगु लागि चाहिँ थ्व चाहिँ जुन ड्रिम प्रोजेक्ट दु, थ्व चाहिँ सञ्चालन आः थ्व हे वर्ष नं सुरु जुइ। दोस्रो खँ छु धाःसा शिक्षाया खँ। शिक्षाया खँ चाहिँ छु धाःसा नेपाल अज्याःभर जिं चाहिँ थ्व दावाका साथ धाये फु का। गोदावरी पहिलो चाहिँ शैक्षिक क्यालेन्डर निर्माण यानाः चाहिँ झी शिक्षा क्षेत्रय् चाहिँ न्ह्यःने यंगु दु। सामुदायिक चाहिँ स्कुलय् जुन चाहिँ नागरिकपिनि, आम नागरिकपिनि जुन चाहिँ स्वयेगु दृष्टिकोण फरक, सकलें बोर्डिङ वनी, निजी वनी, तर निजी वनी चाहिँ खुसी जुयाः वं मरु, बाध्यता। छाय् धाःसा सामुदायिक विद्यालय चाहिँ जुन शैक्षिक गुणस्तर चाहिँ कमजोर जूगु कारणं चाहिँ निजी वने धइगु खँ चाहिँ व्यापक छलफल, करिब 1 वर्ष छलफल यानाः चाहिँ उकिं छगू निष्कर्ष जिमिसं छु पिकया धाःसा छगू चाहिँ शैक्षिक क्यालेन्डर, सामुदायिक विद्यालय छगू शैक्षिक क्यालेन्डर दय्केगु। व शैक्षिक क्यालेन्डर अनुसार दक्व स्कुलय् सम्पूर्ण सामुदायिक विद्यालय छगू हे टाइम जाँच, छगू हे टाइम रिजल्ट, छगू टाइम बिदा, अले अन चाहिँ टिचरया चाहिँ एकदम अपडेट, व चाहिँ 10 टु 5, 4 अन व उपस्थित जू मजू, व क्लास गुलि तक काः मकाः धकाः पूर्ण रूपमा अनुगमन यानाबलय् चाहिँ झीगु चाहिँ विद्यालय, झीगु चाहिँ मतलब नगरपालिका विद्यालय चाहिँ शैक्षिक गुणस्तर छुं रूपमा चाहिँ न्ह्यःने वःगु दु। अय्जूगु कारणं थुगुसी दोस्रो क्यालेन्डर चाहिँ पिकाये धुन। तर एकै वर्षं ला थ्व सिनाच्वंगु थाय् त एकै वर्षं दय्केगु थाकु। छुं चाहिँ झीसं चाहिँ सुरुवात चाहिँ यानागु दु, व सुरुवातं चाहिँ रिजल्ट नं ब्यूगु दु। अय्जूगु कारणं चाहिँ सामुदायिक विद्यालय छगू जक चाहिँ छु धाःसा झीगु चाहिँ चाहना, नगरपालिका चाहना छ। सुनानं चाहिँ, सुं विद्यार्थी चाहिँ मतलब चाहिँ थ्व आर्थिक कारणं मतलब चाहिँ पढाइं वञ्चित मजुइमा धकाः चाहिँ सामुदायिक विद्यालय निःशुल्क चाहिँ रूपमा चाहिँ झीसं चाहिँ थ्व, व जुन चाहिँ जाँच एक्जाम दु, एक्जामया सम्पूर्ण चाहिँ रकम फ्री चाहिँ नगरपालिकां ब्यूगु दु। दोस्रो खँ छु धाःसा झीगु नगरपालिका प्यंगू क्याम्पस दु। व क्याम्पसत नं छगू चाहिँ कलेज चाहिँ सञ्चालन यात, तर कलेजय् ब्वंकीपिं टिचरपिन्त चाहिँ छुं चाहिँ मतलब एक्स्ट्रा चाहिँ तयेगु लागि अथवा टिचरतय्त समयले तलब बी मफुगु जुन गुनासो जुल चाहिँ अनुदान थुगुसी चाहिँ सुरुइ चाहिँ झीसं 5-5 लाख डलर बिया, थुगुसी चाहिँ 7 लाख डलर चाहिँ बिले व क्याम्पस बांलाक रन जुया वनाच्वन। अथे यानाः स्वास्थ्य सम्बन्धी चाहिँ, स्वास्थ्य चाहिँ सम्पूर्ण न्हापा छगू चलन छु धाःसा हेल्थ पोस्टय् चाहिँ कर्मचारी दइ मखु, अले वासः दइ मखु। हेल्थ पोस्टय् कर्मचारी 11 बजे वइ, 2 बजे वनी, 1 बजे वनी जुन चलन दु, व पूर्ण रूपमा ब्रेक यानागु दु। अले हेल्थ पोस्टय् चाहिँ वासः मदु धकाः चाहिँ जुन बिरामी वनाः ल्याहां वइ जुन अवस्था दु, आः पूर्ण रूपमा सम्पूर्ण हेल्थ पोस्टय् चाहिँ 10 टु 4 ड्युटी, 5 ड्युटी, अले वासःया चाहिँ छुं चिजय् खालि मयासें, मतलब जनतायात मदय्क मगाःपट्टि, राज्यं ब्यूपट्टि निःशुल्क जुन चाहिँ प्रदान जुइपट्टि वासःयात चाहिँ न्यंकनं अनुगमन, स्वास्थ्य व शिक्षा चाहिँ कडाइका साथ अनुगमनले अन बांलाक रिजल्ट वयाच्वंगु दु। हजुर, अवश्य नं, मेयर साहब, छिनाप ज्या खँ ल्हायेगु अझ नं यक्व हे बाकी दनि। अय् नं झीगु समयया सीमा झीगु फुइ धुंकूगु जुयाः दक्वसिबय् लिपा टिभी स्वयाच्वनादीपिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छु धयादी? छिगु थ्व नेपाल मण्डल टेलिभिजन मार्फत जि आम झी नगरवासी दाजुकिजा तताकेहेँपिन्त विकासया लागि चाहिँ जनप्रतिनिधि नाता, नगर प्रमुख नाता जि सदां चाहिँ छिकपिनि चाहिँ साथय् दु। जनताया हरेक समस्या जि न्ह्याबलें नं साथय् दु। तर चाहिँ छगू छु धाःसा जुन चाहिँ झीसं चाहिँ इच्छा आकांक्षा यानागु खः, व अनुसार तत्काल मजुइ फु। तर थुइत चाहिँ दीर्घकालीन रूपमा, थुइत कन्टिन्यू रूपमा ज्या यानावनेत जिं नं ज्या याये, तर जितः नं सम्पूर्ण नगरवासीया साथ दइगु चाहिँ जिं आशा भरोसा कयाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु छिगु पति थन थ्यंक वयाः छिगु पति मू मदुगु छिगु ई बियादिल, नापं नगरया विषय तक थुलिमछि खँल्हाबल्हा यानादिल, थुलिमछि जानकारी बियादिल, यक्व यक्व सुभाय् दु छित। नेपाल मण्डल टिमत विशेष धन्यवाद। यक्व यक्व सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं जिं नेपाल मण्डल दबूस ब्वनागु जुल गोदावरी नगरपालिकाया मेयर गजेन्द्र महर्जन। हजुर, वय्कःलिसें जूगु पति संवाद छिकपिन्त गथे ताल? अवश्य नं सल्लाह सुझाव बियादीत भलसा कयाच्वना। नापनापं वय्कलं थुगु कथं ज्या यानाच्वंगु दु, छगू जनताया निंतिं धकाः ज्या यानाच्वंगु दु, छगू जनस्तरया निंतिं धकाः ज्या यानाच्वंगु दु, उगु ज्या याकःचा न्ह्यःने वनाः गुबलें नं सम्भव अवश्य नं जुइ मखु। छगू प्रतिनिधि पात्र रूपं गोदावरी नगरपालिका मेयर गजेन्द्र महर्जन जक मखु, झी गुलि नं नगरपालिका दु, वय्कःपिं छम्ह याकःति जक ब्वाँय् जुयाः अवश्य नं व पूवनी मखु। झी सकसिनं वय्कःपिन्त अवश्य नं क्वाना यनेमाः, छाय्धाःसा थ्व झीगु लागि खः। थ्व हे धासें थौंयागु थुगु नेपाल मण्डल दबूस बाया वनेगु ई नं वये धुंकल। दक्वसिबय् लिपा क्यामेरा पर्सन गुणराज शाक्यलिसें जि ज्याझ्वः न्ह्याकामि विकास मालीं नं थुगु ज्याझ्वःस बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। थौंयात बाय्, सुभाय्।